हेलो दोस्तों, नमस्कार। जा रहे हैं छठ पूजा के गीत सुनाने। आज मेरा तबीयत बहुत ख़राब है। आप लोग सुन के बताइएगा, लाइक सब्सक्राइब ज़रूर करिएगा, कमेंट बॉक्स में ज़रूर लिखिएगा। जय माता जी। छोटी मोटी अहिरीनी बिटिया के लामी लामी हो केस। छोटी मोटी अहिरीनी बिटिया के लामी लामी हो केस। दूधावा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। दूधावा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। छोटी मोटी अहिरीनी बिटिया के लामी लामी हो केस। छोटी मोटी डोमिनी बिटिया के लामी लामी हो केस। छोटी मोटी डोमिनी बिटिया के लामी लामी हो केस। सुपुली लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। सुपुली लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। आउगी ना सूरुज हो बाबा अरगी या के हो बेर। आउगी ना आदित हो बाबा भइले भिनु सार। आउगी ना आदित हो बाबा भइले भिनु हो सार। छोटी मोटी पनहेरिया हो बिटिया के लामी लामी हो केस। छोटी मोटी पनहेरिया हो बिटिया के लामी लामी हो केस। पानवा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। पानवा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। आउगी ना सूरुज हो बाबा अरगी या के हो बेर। आउगी ना सूरुज हो बाबा भइले भिनु हो सार। आउगी ना सूरुज हो बाबा भइले भिनु हो सार। छोटी मोटी मालिनी बिटिया के लामी लामी हो केस। छोटी मोटी मालिनी बिटिया के लामी लामी हो केस। फूलवा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। फूलवा लेके अइली हो बिटिया अरगी या के हो बेर। आउगी ना सूरुज हो बाबा अरगी या के बेर। आउगी ना आदित हो बाबा अरगी
या के हो बेर आउगी ना सूरुज हो बाबा भैले भिनु हो सार आउगी ना सूरुज हो बाबा भैले भिनु सार।